के बजे भूरी? 7 बज के 2 मिनट होए, अउ भूरी ह नाश्ता, नाश्ता हे का हे गा? हाँ। अरे यार, हमर यहाँ किचन में ना संगवारी हो, लाइट के सुविधा नहीं है। हाँ, तो मैं एक हाथ में मोबाइल पकड़े हूँ और एक हाथ में टॉर्च। टॉर्च। संगवारी हो, अभी मैं ह खात हूँ मुर्रा अउ मिक्सचर के भेल बनाए हन हमन। टमाटर, प्याज वगैरह डाल के, तो भी अभी खात हूँ, लास्ट अभी हो गया। हाँ, वो ह एकदम जोजियाए हूँ मैं, खा ले जल्दी कहिके, काबर कि एहे डाले रहिबे ना, या सूखा दाल बन गे। दाल ये बना देखो, ये काबर हे। ए बेटा, नमक नहीं डाले, नमक डाले। चल जा, जा पढ़ाई कर। ए चंदन, चल बेटा, वहाँ पे जा, चल। अरे बाप, गंदा काम मत कर। तो कैसे जुड़थे भूरी, एमे समझ नहीं आत मोला एको कन कहीं। नहीं पता है। अरे यार, एमे हे करथों, त एमे के टायर सब बंद हो जाथे। तुम्हारे ये बैटरी ये लो होगी ना? मोर ह लो होवत बैटरी, पता है। मोरो मोबाइल के लो है। तो मोला ये समझ नहीं आथे कि एमे तो एको ठो कुछ नहीं देखावत हे। ना कोई लाइक आहे, कमेंट, कैसे पता चलही ये सब मोला? संगवारी हो, एक आध झन देखत हो ना, ते प्लीज कमेंट करो, ताकि मतलब आगे के पता चले कि का प्रोसेस पता चले। हाँ, मोला समझ नहीं आवत गा आए बर। काबर कई झन इसने मैं देखे देखे हूँ भाई, कई झन लाइव आए रहिथे, एक ठो मोबाइल एक हाथ में रखे रहिथे का तो, अउ एहे उहे पढ़त जाथे ना कमेंट मन ला, तहन जवाब देत जाथे। हाँ। मैं तो एक हाथ में मोबाइल ला धरे हूँ भूरी के, मगर एमे तो कुछ समझ में नहीं आते ना। हमर मन के बस के बात नहीं। अउ एक बात ये बताओ, आप मन कौन कौन मतलब यूट्यूब में मतलब आगे बढ़ना चाहत हो, नहीं भूरी? कौन कौन ला मतलब वीडियो बनाना अच्छा लगथे सोशल मीडिया में, यूट्यूब हो या इंस्टाग्राम या फेसबुक हो? हाँ, तो एकर बारे में बातचीत करथन, का हे, कैसे, आप मन भी हमन ला थोड़ा बहुत जानकारी दे सकत हो। बताओ जल्दी जल्दी। हाँ यार, का का लिख के आए हे, कुछ समझ नहीं आवत हमला तो, मगर कोशिश तो जारी है। फर्स्ट बार लाइव आए हैं। Welcome to live chat का, remember to guard your privacy and abide by community guideline. हाँ। जल्दी जल्दी जा दे का। संगवारी हो, बाजू वाला घर से धनिया मिर्च ले बर आए हे। तो इहू ला 1 मिनट टाइम रुको तो। हाँ, भात पसात तान दी। तो कमेंट वगैरह कैसे कुछ नहीं आवत, समझ नहीं आथे। टॉप फैन हे में कुछ ऑप्शन है, इनमें तो कुछ नहीं है। मेन बात काय भूरी पता है ना, तो हमर ओतेक सब्सक्राइबर है ना तो कुछ है, तो कहाँ ला तेक ज्यादा एकदम फटाक से कमेंट वगैरह आ जाए कि, या तो कोई बताए लगथे, शायद ऐसे भी लगथे ना कि हम अतका बजे लाइव आबो कहिके, तभे तो आदमी। हो भी सकथे, वीडियो में बोले नहीं लगे। तो चल कोई बात नहीं, अभी नहीं तो कभी एक आध बेर मतलब ऐसे कर सकथन। का साग हे छोटी? चटनी बनावत हे। ठीक। तो संगवारी हो, हमर घर भात चुर गे हे अउ भूरी ह एदे पसावत हे। जा देखा, जब तक भूरी ह धनिया मिर्चा लेने पड़ना बेटा, क्या हुआ है? ए, हल्ला मत कर तू, मारूंगा तेरे को। हटा, हाथ ला हटा। संगवारी हो, ये लइका कहाथे पेट पिरावत कि, तो ये हमरे घर के हाल चाल हे कि आपो मन घर के ही हाल हे, तेला बताओ। अभी मुर्रा ये भेल खाए त नहीं पिरात रहिस हे, हैं? एक से एक नमूना हे गा हमर घर। पेट पिरावत कहाथे, पेट पिरावत। दिनेश के सुनो। हैं? अभीच्चे बाथरूम ले आए हों, पेट पिरावत कहत ना। गधा है रे। बाथरूम ले आए हे अउ पेट पिरावत। चलो ठीक है, जेन भी है, अभी तक तो कोई रिस्पॉन्स या कुछ नहीं मिले है। जब तक, ए बेटा हल्ला मत करना यार तू। जब तक अपन काम करेंगे। तो जल्दी जल्दी आओ संगवारी हो, एक आध झन जुड़े हो ते। इसने किथे भाई, कहा सुने हो मैं? इसने किथे? सुने। सुने हो मैं। एकर बारे में ना मोला थोड़ा से ये करे लगही गा। सच में। अहन की आलू भिंडी बनत हे हमर यहाँ, अउ भूरी ह रांधे के तैयारी करत हे। आज रांध डरही नहीं तेला उही बताही भाई। मुड़ी ल किथों गा, ऐसे ढक भूरी अउ तो एहे ला। ढके रही तत्ता। दुल्हन बना। हाँ, दुल्हन बरोबर। नवा नवा। तो अभी तक तो भूरी कोनो नहीं जुड़े हे यार, 9 मिनट हो गए, कोनो एको ठो एहे नहीं है, का है, समझ नहीं आत हमला। शेयर करबे त आथे कि इसने माथे? मैं का जानूं? बाद में तो पता चलही का हो हे, कैसे तेन ह। तो संगवारी हो, जल्दी जल्दी कोई दे का झन करो, बताओ, कुछ समझ नहीं आवत हे। लाइव कमे आथे का हे कुछ लाइव? ठीक, मैं देखथन कोई आए हे का लाइव। ठीक है ना बेटा, जा जा, छुट्टी, चल बैग वगैरह पैक कर, चल चल पैक कर, जा जा, बाद में पढ़ना। कोई ऑप्शन ही नहीं है संगवारी हो, जब यह करत हे, वो इतनी बार माँ हा करोनी करवात हे दे। मोला ये समझ नहीं आइसे कि कोनो, हाँ, एमे देखावत एक झन लाइव आए, रोहन पटेल, कइसे की के। मैसेज आए? मैसेज नहीं आया, यूट्यूब में देखा था ना, तो पता चला था कि लाइव आए की के। शायद मोर अगर सब्जी वाला चैनल में लाइव आहूँ ना भूरी, तो मैं अच्छा खासा व्यू आ सकथे। ए, हल्ला मत करना माँ, धीरे धीरे करो ना वो। अरे बाप रे, दे बेटा, चल, ए ली, मैं थोड़ा सा मेरे को खिला। ओहो। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ल इही मेर समाप्त करत हन, काबर लाइव आए हन, 12-13 मिनट हो गए, न तो काकरो, का किथे भूरी? मैसेज आए ना। ना काकरो कमेंट आए, ना काकरो मैसेज आए। अब हमू मन ला समझ नहीं आते कि का होवत हे एमे भाई। वीडियो ला चालू करे हूँ कि लाइव सही से आ पाए हों कि नहीं आ पाए हों, वो समझ नहीं आत मोला। तो देखथन बाद में का होथे, कुछ रिस्पॉन्स वगैरह आथे त नहीं तेला। व्यू आथे ना? बाद में आए।